ଜଗନ୍ନାଥ ମୁଁ ଜଗତର ନାଥ ଆଖି ମୁଁ ସ୍ରଷ୍ଟା ଆଖି ମୁଁ ସୃଷ୍ଟି ଆଖି ଦେଖା ମୁଁ ହିଁ ବିଲୟ ମୁଁ ହିଁ ଧାରଣ କରିଥିଲି ନୀଳ ରୂପ ମୁଁ କଚ୍ଛପ ବରହ ନରସିଂହ ବାମନ ପରଶୁରାମ ରାମ ବଳରାମ ମୁଁ ହିଁ ସୃଷ୍ଟି କରିଥିଲି କୁରୁକ୍ଷେତ୍ରରେ ମହାଭାରତ ମୁଁ କେବଳ ମୁଁ ଆଉ ମୁଁ ହିଁ ଆସୁଛି କଳ୍କି ରୂପରେ ଆଖି ଦେଖା ଆଖି ଚୁପ୍ ରହ। यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्माय संभवामि युगे युगे। फ्री है कि नाच फ्री है कि नाच फ्री है कि नाच पूरा फ्री है कि नाच महाभारत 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 मु चक्रे बुलाए सारा जगत मु चक्रे बुलाए सारा जगत महाभारत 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 दिन करथिलिया पाटिरे मो विश्वरूप देखिथिले माँ पुरुष भातले पुणी मानी दुर्योधन करथिला मोर विश्वरूप दर्शन कुरुक्षेत्र विश्वरूप सखा अर्जुन को देखाई मु कहिथिली उपगामी बहुत महाभारत महाभारत युद्ध मु करिछि हेले धरिनी अस्त्र युद्ध मु करिछि हेले धरिनी अस्त्र महाभारत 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 दुशासन हाथे मुहि पांचाली लाची कोटी बस्त्र दे पुणी लज्जानी बारीची
ভণজার উপরে মানে কংস কুমারিছি মামু রূপে অভিমন্যু ভণজা নাচিছি অর্জুনକୁ ଗ୍ରହଣ କରି ନଚେଇଛି ପାଖରେ କାକୁଣି ମୁଣ୍ଡ ସାରଥି ସାଜିଛି মহাভারত মহাভারত কুরুক্ষেত্র মো লাগি ধর্মক্ষেত্র কুরুক্ষেত্র মো লাগি ধর্মক্ষেত্র মহাভারত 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 মু চক্রে বুলায়ে সারা জগত মু চক্রে বুলায়ে সারা জগত তালি